को हमारे गांव में घुसे हो? आप ग्राम सभा को मानते हो कि नहीं? आप ग्राम सभा को मानते हो कि नहीं? हाई कोर्ट को मानते हो कि नहीं? सुप्रीम कोर्ट को मानते हो कि नहीं? संविधान को मानते हो कि नहीं आप? सर्वे करना है, नहीं करना है, हम तय करेंगे। ये कौन होते हैं जी हमारी जमीन का सर्वे करने वाले? आप उसके लिए एसडीएम से, कलेक्टर साहब। क्यों भाई, एसडीएम कलेक्टर के पास क्यों जाए? उनके बाप का जमीन थोड़ी ना है। ᱥᱩᱨ ᱥᱟᱺᱜᱤᱧ ᱥᱟᱱᱟᱢ ᱫᱤᱥᱚᱢ ᱯᱮᱲᱟ ᱠᱚᱣᱟᱜ ᱜᱮ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱱᱟᱣᱟᱱᱟᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱨᱮ ᱢᱟᱱᱚᱛ ᱥᱟᱞᱤᱧ ᱟᱛᱟᱝ ᱫᱟᱨᱟᱢᱮᱫ ᱯᱮᱭᱟ᱾ ᱟᱨ ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱚᱱᱛᱚᱨ ᱟᱹᱨᱥᱤ ᱯᱟᱦᱴᱟ ᱥᱮᱫ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱦᱚᱸ ᱢᱟᱱᱚᱛ ᱡᱚᱦᱟᱨᱤᱧ ᱪᱟᱞ ᱟᱯᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱠᱷᱟᱱ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱯᱮᱲᱟ ᱦᱚᱲ ᱠᱚᱜᱮ ᱤᱧ ᱞᱟᱹᱭ ᱟᱵᱚᱱᱟ ᱡᱮ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱩᱞᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱟᱱᱟ ᱵᱚᱱ᱾ ᱟᱨ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱩᱞᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱚ ᱚᱠᱟ ᱫᱚ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱢᱟᱹᱱᱢᱤ ᱠᱟᱱᱟ ᱵᱚᱱ, ᱟᱹᱫ ᱦᱤᱞᱟᱹᱜ ᱨᱮᱱ ᱢᱟᱱᱣᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱤᱭᱟᱹ ᱛᱮᱜᱮ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱮ ᱢᱩᱞᱵᱟᱹᱥᱤ ᱧᱩᱛᱩᱢ ᱛᱮᱵᱚᱱ ᱢᱮᱱᱚᱜᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱠᱷᱟᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱟᱵᱚ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱟᱨ ᱢᱩᱞᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱮᱱᱛᱮᱵᱚᱱ ᱢᱮᱱᱚᱜᱚᱜ ᱠᱟᱱ ᱨᱮᱦᱚᱸ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱮᱱᱛᱮ ᱨᱮᱦᱚᱸ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱟᱵᱚ ᱥᱩᱨᱚᱠᱪᱷᱤᱛ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱵᱚᱱᱟ᱾ ᱟᱵᱚᱜᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱟᱨ ᱟᱵᱚᱜᱮ ᱥᱩᱨᱚᱠᱪᱷᱤᱛ ᱵᱟᱝ᱾ ᱚᱠᱟ ᱞᱮᱠᱟᱱ ᱵᱮᱯᱟᱨ? ᱱᱤᱛ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱠᱮᱭᱟ, ᱡᱟᱣᱜᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱜᱟ ᱡᱚᱢᱤ ᱞᱤᱞᱟᱹᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱢᱤᱥᱨᱟ ᱦᱚᱯᱚᱱ ᱮᱨᱟᱣᱟᱜ ᱤᱡᱽᱡᱚᱛ ᱞᱩᱴᱟᱹᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱝᱠᱟ ᱫᱚ ᱪᱮᱫᱟᱜ? ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱨᱚᱱ ᱫᱚ ᱪᱮᱫ ᱠᱟᱱᱟ? ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱟᱜᱟ ᱡᱚᱢᱤ ᱞᱤᱞᱟᱹᱢ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱ, ᱟᱨ ᱡᱮᱞᱮᱠᱟᱧ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱫᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱢᱤᱫ ᱫᱤᱱ ᱱᱚᱝᱠᱟ ᱞᱤᱞᱟᱹᱢ ᱞᱤᱞᱟᱹᱢ ᱛᱮ ᱫᱤᱱ ᱵᱟᱭ ᱫᱤᱱ ᱱᱚᱝᱠᱟ ᱵᱚᱱ ᱨᱮᱡ ᱚᱪᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱨᱮᱡ ᱨᱮᱡ ᱛᱮ ᱢᱤᱫ ᱫᱤᱱ ᱡᱚᱛᱚᱣᱟᱜ ᱵᱚᱱ ᱨᱮᱡ ᱪᱟᱵᱟ ᱚᱪᱚᱜᱼᱟ, ᱢᱤᱫ ᱠᱩᱴᱨᱟᱹ ᱦᱚᱸ ᱵᱟᱝ ᱥᱟᱨᱮᱡᱚᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱝᱠᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱟᱵᱚ ᱦᱚᱸᱵᱚᱱ ᱪᱟᱵᱟ ᱩᱛᱟᱹᱨᱚᱜᱼᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱪᱮᱫᱟᱜ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ? ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱨᱚᱱ ᱫᱚ ᱪᱮᱫ ᱠᱟᱱᱟ? ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱠᱷᱚᱱ ᱪᱮᱠᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮᱵᱚᱱ ᱵᱟᱧᱪᱟᱜᱼᱟ? ᱛᱚᱵᱮ ᱠᱷᱟᱱ ᱤᱧ ᱞᱟᱹᱭ ᱟᱵᱚᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱨᱚᱱ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱡᱮ ᱟᱵᱚ ᱟᱛᱳ ᱨᱮ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱛᱟᱵᱚᱱᱟ, ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱠᱷᱚᱡ, ᱡᱩᱜᱽ ᱦᱤᱞᱳᱜ ᱠᱷᱚᱡ ᱪᱟᱞᱟᱣ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱤᱛᱚᱜ ᱱᱚᱣᱟ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ, ᱚᱠᱟ ᱫᱚ ᱜᱨᱟᱢ ᱥᱟᱵᱷᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱦᱚᱸ ᱵᱚᱱ ᱢᱮᱛᱟᱣᱟᱜ ᱠᱟᱱ, ᱱᱚᱣᱟ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱨᱟᱹᱯᱩᱫ ᱪᱷᱤᱝ ᱪᱷᱟᱹᱛᱩᱨ ᱪᱟᱵᱟᱣ ᱟᱠᱟᱱ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱠᱷᱚᱱ ᱟᱵᱚ ᱮᱴᱟᱜ ᱥᱮᱫ ᱵᱚᱱ ᱢᱚᱦᱰᱟ ᱪᱟᱞᱟᱣ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱤᱭᱟᱹᱛᱮ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱟᱵᱚ ᱥᱩᱨᱚᱠᱪᱷᱤᱛ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱵᱚᱱᱟ᱾ ᱯᱟᱹᱦᱤᱞ ᱟᱵᱚ ᱨᱮᱱ ᱡᱟᱭᱫᱟᱫᱟ ᱠᱚ ᱱᱚᱣᱟ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱠᱚ ᱵᱮᱱᱟᱣ ᱟᱹᱜᱩ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱟᱵᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱟᱹᱰᱤ ᱱᱟᱯᱟᱭ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱠᱷᱚᱱ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱧᱤᱨ ᱵᱟᱹᱜᱤᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱮᱴᱟᱜ ᱥᱮᱫ ᱵᱚᱱ ᱢᱚᱦᱰᱟ ᱪᱟᱞᱟᱣ ᱤᱫᱤᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱜᱨᱟᱢ ᱥᱟᱵᱷᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱟᱛᱳ ᱵᱟᱹᱭᱥᱤ, ᱱᱚᱣᱟ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱫᱟᱲᱮ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱫᱚᱵᱚᱱ ᱦᱤᱲᱤᱧ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱟᱛᱳ ᱵᱟᱹᱭᱥᱤ ᱥᱮ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ, ᱜᱨᱟᱢ ᱥᱟᱵᱷᱟ ᱨᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱫᱟᱲᱮ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱰᱟᱭ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱤᱧ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱠᱞᱤᱯ ᱤᱧ ᱧᱮᱞ ᱦᱚᱪᱚ ᱵᱚᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱠᱞᱤᱯ ᱧᱮᱞ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ ᱟᱨ ᱤᱱᱟᱹ ᱵᱟᱫ ᱟᱨᱦᱚᱸ ᱞᱟᱦᱟ ᱥᱮᱫ ᱱᱟᱦᱟᱜ ᱵᱚᱱ ᱠᱟᱛᱷᱟᱭᱟ᱾ पहले हाथ नीचे कर। क्या दिक्कत? पहले हाथ नीचे। ग्राम सभा इजाजत नहीं दी है आपको यहाँ घुसने का। ग्राम सभा इजाजत नहीं दी है आपको। पहले मेरी बात सुनो, पहले मेरी बात, पहले आप नीचे कान करिए। हाँ, बोलिए। कोई मेरा व्यक्तिगत काम है ना तुम्हारा व्यक्तिगत। हाँ, हाँ, बोलिए ना। सरकार का काम है। कौन सरकार? सरकार क्या है? कौन सरकार? हम चाहते हैं, हमने बहुत लेटर चाह रहे हो। आपको ऐसे लेटर दिखाओ भैया, लेटर। लेटर बना, लेटर। हमने ग्राम सभा के माध्यम से बोल दिया कि यहाँ सर्वे नहीं होगा, बांध नहीं होगा। ए, वीडियो बना रहे, वीडियो, वीडियो बना, वीडियो। आप लड़ने आए हो क्या? हम लड़ने नहीं आए। मेरी बात सुनो। हम लड़ने नहीं आए। हमने बोल दिया आपको कि यहाँ घुसना नहीं तो नहीं घुसना। बिना आपको क्या बोला? सबसे पहली बात आप बताइए, आप ग्राम सभा को मानते हो कि नहीं? आप ग्राम सभा को मानते हैं कि नहीं? एसडीएम ने भेजा है। कौन एसडीएम भेजा है? हमको उससे मतलब नहीं है। आप हमारे गांव में घुसते हो, आप ग्राम सभा को मानते हो कि नहीं? आप ग्राम सभा को मानते हो कि नहीं? हाई कोर्ट को मानते हो कि नहीं? सुप्रीम कोर्ट को मानते हो कि नहीं? संविधान को मानते हो कि नहीं आप? ये क्या बोल रहे हैं? संवैधानिक व्यक्ति को नहीं मानते बोलते हैं। रुको, मानते हैं। एसडीएम कलेक्टर क्या संविधान से बड़ा है? एसडीएम कलेक्टर क्या संविधान से बड़ा है? एसडीएम कलेक्टर क्या सुप्रीम कोर्ट से बड़ा है? है? पूछो, पूछो, कैसे घुसे? उनसे पूछो, कैसे बोल रहा है? कानून पढ़े हो? आप कानून पढ़े हो? नहीं पढ़े। नहीं पढ़े तो क्या कर रहे हैं? कैसे घुसे? बिना परमिशन के घुसे। जमीन मालिक क्या है? एक राम। कोई गलत हरकत नहीं करेगा, ठीक है ना? हम संविधान से लड़ने वाले, संविधान को जानने वाले लोग हैं, संविधान को मानने वाले लोग, सुप्रीम कोर्ट को मानने वाले लोग हैं। बिना परमिशन के थोड़ी ना। इनका बाप का जमीन नहीं है, हमारे बाप का जमीन है। हमारा जमीन है, पुरखों का जमीन है। पुरखों, पुरखों का। हमारा बाप जमीन इसलिए दे के गए कि हमारी आने वाली पीढ़ी को दे, और तुम हमारी जमीन पे बांध बनाओगे? बिना परमिशन के कैसे रहिए? कानून पढ़ के आइए। और ये अनुसूचित क्षेत्र है और ये नॉन लेजिस्लेटिव सोर्सेस ऑफ लॉ का क्षेत्र है और यहाँ पर बिना इजाजत वहाँ supreme court, high court, collector, collector, police प्रशासन भी नहीं घुस सकता। नहीं चलेगी। और ये सब असंवैधानिक तरीके से घुस रहे हैं आप लोग। बच्चा कहाँ जाएगी? आपका काम है लॉ एंड ऑर्डर मेंटेन करना। हाँ। आपको ये समझ में आ रहा है कि यहाँ पर जो सर्वे हो रहा है, इससे व्यवधान उत्पन्न हो रहा है, शांति व्यवस्था भंग हो रही है। जी। आपका काम है आर्टिकल 14 के तहत विधि के समक्ष समानता देना। तो आप वो करिए, इनको बोलिए कि आप विधिवत पूर्वक यहाँ से चले जाइए। हमको यहाँ किसी तरह का व्यवधान नहीं चाहिए, ना ही किसी तरह की शांति व्यवस्था भंग चाहिए। अभी डैम नहीं बन रहा है यार यहाँ। हो जाएगा तो फिर बोलेगा बन जाएगा। हम तय करेंगे, सर्वे करना है नहीं करना है, हम तय करेंगे। हाँ। ये कौन होते हैं जी हमारी जमीन का सर्वे करने वाले? आप उसके लिए एसडीएम से, कलेक्टर साहब। क्यों भाई, एसडीएम कलेक्टर के पास क्यों जाए? उनके बाप का जमीन थोड़ी ना है, अपना जमीन है। और हम लोग दे दिए। आदेश कौन देता है? डैम का आदेश किस कोई दे ना, हमको उससे मतलब थोड़ी ना है। आप कलेक्टर साहब से क्यों जाए जी? क्यों जाए? कलेक्टर कौन है? डैम बोला। कलेक्टर कौन है? हमको नहीं जाना ना, जमीन हमारा यहाँ है, हम कलेक्टर के पास क्यों जाए? अगर उनको दिक्कत है वो आ जाए, हम उनको यहाँ पे आएंगे कलेक्टर भी। कलेक्टर का बाप का जमीन थोड़ा ना है। हम यहीं पे आएंगे कलेक्टर, हमको यहीं पे आएंगे। जमीन नहीं देना, चल निकलो। अब कलेक्टर साहब से चर्चा कर लो। हम क्यों करेंगे? नहीं करेंगे। आप लोग आ रहे हो। आप ही लोग आ रहे हैं। अरे आप लोग आ रहे हैं, आप बताओ, कलेक्टर वहाँ से तो बोल रहे, कलेक्टर को पहुंचवाओ इधर। व्यवस्था बनाने आए हो, लॉ एंड ऑर्डर मेंटेन करने, हम आपसे बात कर रहे हैं, हम कलेक्टर से क्यों बात करेंगे? हम तो इसलिए शांति से बात करने की बोल रहे हैं आप लोगों से कि शांति से हम कलेक्टर के पास नहीं जाएंगे, कलेक्टर को दिक्कत है वो आए, खुद आएंगे यहाँ पे। हम उसको बोल देंगे कि हमको हमारी जमीन नहीं देना, वो चले जाए बिना ओके। बस। हम तो जब कलेक्टर को तो पता चलता होगा ना। कि हम इतना दिन से विरोध कर रहे हैं और ग्राम सभा के माध्यम से आदेश दे रहे हैं तुमको। और ये क्षेत्र कौन सा है, ये भी तो समझिए। हाँ, non exhaustive sources of law का क्षेत्र है। कानून ये पढ़े नहीं, आप पढ़े हो, मुझे लगता है। ये कानून पढ़े रहते तो आते नहीं। यस। है ना? तो कानून पढ़े हो तो non exhaustive source of law किसी जज से या किसी एडवोकेट से समझ लीजिएगा एक बार, तब यहाँ पर घुसिएगा। ये non exhaustive sources of law है, इस पे हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट भी जुडिशियल रिव्यू नहीं करती। फिर तुम्हारा केंद्र सरकार, राज्य का कलेक्टर फलेक्टर कुछ नहीं करेगा, समझे ना? ये non exhaustive sources of law का क्षेत्र है, ठीक है ना? और बिना इजाजत के यहाँ प्रवेश निषेध है। ये शेर का क्षेत्र है और शेर की गुफा में घुसोगे तो पता चल जाएगा क्या होता है मारेगा करके। फिर तो पंजा मारेगा। पंजा मारने से काम नहीं चलेगा। और ये पंजा तुम्हारा संवैधानिक होगा, याद रखिएगा। चलिए निकलिए, अब हो गया। चलो बस सर। अभी बोल दिए तो फिर आ जाएंगे लोग, फिर आएंगे। ठेकेदार चल निकल। ये ठेकेदार, ये सामने का। ठेकेदार को निकालो यहाँ से। चलो उसको निकालो, ठेकेदार चल निकल। चलिए। ᱧᱮᱧᱮᱞᱤᱭᱟᱹ ᱠᱚ, ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱠᱞᱤᱯ ᱯᱮ ᱧᱮᱞ ᱠᱮᱫᱟ, ᱟᱨ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱠᱞᱤᱯ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱡᱟᱹᱱᱤᱡ ᱟᱯᱮ ᱯᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱯᱮ ᱧᱟᱢ ᱠᱮᱫ ᱜᱮᱭᱟ ᱡᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱜᱨᱟᱢ ᱥᱟᱵᱷᱟ ᱥᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱥᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱟᱛᱳ ᱵᱟᱹᱭᱥᱤ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱠᱮᱴᱮᱡᱼᱟ ᱥᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱫᱟᱲᱮ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱢᱮᱱᱛᱮ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱠᱮᱴᱮᱡᱟᱵᱚᱱ᱾ ᱡᱚᱛᱚ ᱚᱞᱚᱜ ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱡᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱩᱲᱤ ᱠᱚᱲᱟ ᱠᱚᱴᱷᱮᱱ ᱤᱧᱟᱹᱜ ᱱᱮᱦᱚᱨ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱟᱛᱳ ᱵᱟᱹᱭᱥᱤ, ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱥᱮ ᱜᱨᱟᱢ ᱥᱟᱵᱷᱟ ᱱᱚᱣᱟ ᱠᱮᱴᱮᱡ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱵᱚ ᱱᱚᱣᱟ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱯᱟᱲᱦᱟᱜᱼᱟ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱟᱹᱱ ᱠᱟᱹᱱᱩᱱ ᱵᱚᱱ ᱪᱮᱫᱟ, ᱛᱚᱵᱮ ᱟᱹᱱᱤᱡ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱫᱩᱥᱢᱟᱹᱱ ᱥᱚᱸᱜᱮ ᱵᱚᱱ ᱫᱟᱨᱟᱢ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱠᱚᱣᱟ ᱥᱮ ᱩᱱᱠᱩ ᱥᱚᱸᱜᱮ ᱵᱚᱱ ᱥᱚᱣᱟᱞ ᱡᱚᱵᱟᱵ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱠᱚᱣᱟ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱟᱹᱱᱤᱡ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱫᱩᱥᱢᱟᱹᱱ ᱵᱚᱱ ᱛᱤᱸᱜᱩ ᱫᱟᱨᱟᱢ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱠᱚᱣᱟ ᱟᱨ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱵᱚᱱ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱦᱟᱥᱟ ᱡᱩᱢᱤ ᱡᱟᱭᱜᱟ ᱵᱚᱱ ᱨᱩᱠᱷᱤᱭᱟᱹ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱡᱟᱫᱟ ᱥᱚᱢᱚᱭ ᱵᱟᱝ ᱦᱟᱛᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱤᱧ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱱᱚᱰᱮ ᱜᱤᱧ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱮᱫ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱨᱮ ᱱᱤᱭᱟᱹᱜᱤᱧ ᱢᱮᱱᱟ, ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱡᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱚ ᱠᱩᱲᱤ ᱠᱚᱲᱟ, ᱥᱤᱠᱪᱷᱤᱛ ᱡᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱩᱲᱤ ᱠᱚᱲᱟ ᱴᱷᱮᱱ ᱤᱧᱟᱹᱜ ᱱᱮᱦᱚᱨ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱡᱮ ᱫᱟᱭᱟ ᱠᱟᱛᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱟᱵᱚ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱜᱮ ᱦᱩᱭ ᱟᱵᱚᱱᱟ ᱟᱨ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱟᱹᱱ ᱠᱟᱹᱱᱩᱱ ᱪᱮᱫ ᱜᱮ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱟᱹᱱᱤᱡ ᱟᱵᱚ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱵᱚᱱ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱦᱟᱥᱟ ᱡᱩᱢᱤ ᱵᱚᱱ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱢᱤᱥᱨᱟ ᱦᱚᱯᱚᱱ ᱮᱨᱟᱣᱟᱜ ᱤᱡᱽᱡᱚᱛ ᱵᱚᱱ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱠᱷᱟᱱ ᱢᱟ ᱱᱤᱱᱟᱹᱜ ᱦᱟᱹᱨᱤᱡ ᱜᱮ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱫᱚ᱾ ᱟᱯᱮ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱯᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱮᱫᱟ? ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱡᱩᱫᱤ ᱯᱮ ᱠᱩᱥᱤᱭᱟᱜ ᱠᱷᱟᱡ ᱞᱟᱭᱤᱠ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ, ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱡᱟᱫᱟ ᱥᱮ ᱡᱟᱫᱟ ᱥᱮᱭᱟᱨ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ, ᱡᱮᱢᱚᱱ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱱᱟᱦᱟᱜ ᱡᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱩᱲᱤ ᱠᱚᱲᱟ ᱠᱚ ᱠᱚᱴᱷᱮᱡ, ᱡᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱴᱷᱮᱱ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜ ᱟᱨ ᱩᱱᱠᱩ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱢᱟᱫᱽᱫᱷᱚᱢ ᱛᱮ ᱩᱱᱠᱩ ᱠᱚ ᱮᱵᱷᱮᱱᱚᱜ ᱟᱨ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱢᱚᱱᱮ ᱡᱤᱣᱤ ᱠᱚ ᱠᱮᱴᱮᱡ ᱛᱟᱠᱚ᱾ ᱱᱤᱭᱟᱹ ᱠᱚ ᱢᱮᱱ ᱠᱟᱛᱮ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱫᱚ ᱱᱚᱰᱮ ᱜᱤᱧ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱠᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱠᱚᱢᱮᱱᱴ ᱛᱟᱞᱟ ᱛᱮᱯᱮ ᱞᱟᱹᱭ ᱛᱟᱵᱚᱱᱟ, ᱟᱨ ᱡᱩᱫᱤ ᱪᱮᱱᱮᱞ ᱨᱮ ᱚᱠᱚᱭ ᱱᱟᱣᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱯᱮᱭᱟ, ᱮᱸᱰᱮᱠᱷᱟᱱ ᱪᱮᱱᱮᱞ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱠᱟᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ᱾ ᱟᱨᱦᱚᱸ ᱱᱟᱦᱟᱜ ᱟᱹᱰᱤ ᱩᱥᱟᱹᱨᱟ ᱜᱮ, ᱟᱹᱰᱤ ᱞᱚᱜᱚᱱ ᱜᱮ ᱫᱟᱨᱟᱭ ᱠᱟᱱ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱨᱮᱵᱚᱱ ᱧᱟᱯᱟᱢᱟ᱾ ᱢᱟ ᱮᱱᱛᱮ ᱠᱷᱟᱱ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱫᱚ ᱱᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ᱾ ᱢᱟ ᱡᱚᱛᱚ ᱠᱚ ᱡᱚᱦᱟᱨ᱾